इहाता मक्खन सिंह गली नंबर 6 धर्मपुरा के इलाके में 20 साल से सुई गैस गायब। इलाका मकीन गैस ना आने के खिलाफ सरापा एहतजाज बन गए, जबकि मर्दों खवातीन ने सुई गैस इंतजामिया के खिलाफ नारेबाजी की। इहाता मक्खन सिंह गली नंबर 6 धर्मपुरा के मकीनों ने गैस की अदम दस्तियाबी के बायस सुई गैस इंतजामिया के खिलाफ एहतजाजी मुजाहरा किया और इंतजामिया के खिलाफ नारे लगाए। अहले इलाका का कहना था कि पिछले 20 सालों से गैस के मसले ने अजियत में मुब्तला कर रखा है। शदीद महंगाई में मजबूरन महंगी LPG इस्तेमाल करने पर मजबूर हैं। माहाना हज़ारों का बिल भी आता है और हज़ारों की LPG अलग से इस्तेमाल करना पड़ती है। अहले इलाका ने कहा कि महंगी गैस और लकड़ियां जलाकर बच्चों को पालना मुश्किल हो चुका है। इलाका मकीनों ने मुतालबा किया कि हुकूमत गैस का मसला जल्द अज जल्द हल करे। वज़ीर आज़म मोहम्मद शहबाज शरीफ की ज़ेर सदारत तुर्किया और शाम में ज़लज़ला ज़दगान के लिए पाकिस्तान की तरफ से जारी इमदादी कार्रवाइयों का जायज़ा इजलास हुआ। ज़लज़ला ज़दगान के लिए कायम फंड को तुर्किया के साथ साथ शाम में मुतासरीन की मदद के लिए भी इस्तेमाल करने का फैसला किया गया है। वज़ीर आज़म मोहम्मद शहबाज शरीफ ने कहा कि पाकिस्तान न सिर्फ तुर्किया और शाम के ज़लज़ला ज़दगान के लिए इमदादी सामान भेज रहा है, बल्कि उसकी तरसील पर आए तमाम अखराजात भी खुद उठाएगा। वज़ीर आज़म ने NDMA को तुर्किया और शाम के मुतासरीन की ज़रूरियात को मद्देनज़र रखते हुए इमदादी सामान खरीदने और वज़ीर मनसूबाबंदी को तालीमी इदारों से रब्ता करके मुनज़्ज़म फंड रेजिंग मुहिम चलाने की हदायत की। वज़ीर आज़म ने वज़ारत मजहबी अमूर को उलमा को एतमाद में लेकर ज़लज़ला ज़दगान की इमदाद के लिए दीनी इदारों में आगाही फैलाने की हदायत कर दी। उन्होंने कहा कि तुर्किया और शाम के ज़लज़ला ज़दगान की इमदाद में शामिल तमाम वज़रा, इदारों और अहलकारों की काविशें लायके तहसीन हैं। पाकिस्तान इस तारीखी ज़लज़ले से मुतासरा तुर्क और शामी बहन भाइयों की हतमुल मकदूर मदद करेगा। इजलास में वफाकी वज़रा इसहाक डार, एहसन इकबाल, मरियम औरंगज़ेब, राना तनवीर हुसैन, वज़ीर आज़म के मुआवने ख़ुसूसी सैयद तारिक फातमी, तुर्किया और शाम में पाकिस्तान के सुफरा, सेक्रेटरी खारजा, सेक्रेटरी हवाबाजी, चेयरमैन NDMA और दीगर आला हुकाम ने शिरकत की। आगे बढ़ते हुए आपको बताएं, मुत्तहिदा अरब अमारात में मुनक़दा इंटरनेशनल प्रॉपर्टी शो में रूडा की शिरकत। रावी अर्बन डेवलपमेंट अथॉरिटी और सेंट्रल बिजनेस डिस्ट्रिक्ट अथॉरिटी ने पाकिस्तान की नुमाइंदगी की। दुबई के वर्ल्ड ट्रेड सेंटर में इंटरनेशनल प्रॉपर्टी शो में रावी अर्बन डेवलपमेंट अथॉरिटी और CBDA ने पाकिस्तान की नुमाइंदगी की। पाकिस्तान पवेलियन का दौरा करते हुए इज्जत माब सुल्तान बिटिमिन मेजरन ने रूडा और CBD के तरक्याती मंसूबों में गहरी दिलचस्पी का इजहार किया। उन्होंने मजीद कहा कि इस नुमाइश में शुरका प्रॉपर्टी और रियल स्टेट से मुतल्लिक सरगर्मियों से फ़ायदा उठा सकते हैं। कबल अज़ीं पाकिस्तान पवेलियन में मुअज़्ज़ज़ मेहमान का इस्तकबाल चेयरमैन CBD फजील आसिफ जा और चीफ ऑपरेटिंग ऑफिसर रूडा ब्रिगेडियर रिटायर्ड मंसूर जंजुआ ने किया। लोगों की एक बड़ी तादाद ने रूडा के मंसूबों में गहरी दिलचस्पी जाहिर की। शुरका ने कहा, इस तरह के इक़दाम से एक तरफ पाकिस्तान का सॉफ्ट इमेज बेहतर होगा। पाकिस्तान लिटरेचर फेस्टिवल का आखिरी रोज़ और अनवर मकसूद का इजहार ख्याल जारी है। एक मुस्कुराहट चेहरे पर बिखरी हुई होती थी। कहते थे मुस्कुराने के अलावा और क्या कर सकते हैं, न हम बदल सकते हैं न ये लोग बदलने के काबिल हैं। जबकि खुद फौज में कर्नल थे। IMF ने हुकूमत से कहा वजीरों और सरकारी अफसरों के असासे बताए। एक ज़माने में हुकूमत ने फैज़ साहब से कहा था अपने असासे बताओ, तो फैज़ साहब ने कहा हम खस्ता तनों से मोहतसिब हो, क्या माल मनाल का पूछते हो, जो उम्र से हमने भर पाया सब सामने लाए देते हैं। हम खस्ता तनों से मोहतसिब हो, क्या माल मनाल का पूछते हो, जो उम्र से हमने भर पाया सब सामने लाए देते हैं। दामन में है मुश्ते खाके जिगर, सागर में है खूने हसरत मैं, लो हमने दामन झाड़ दिया, लो जाम उल्टाए देते हैं। फैज़ साहब उसी सदी में पैदा हुए जिस सदी में इकबाल पैदा हुए थे। इकबाल इस सदी के सबसे बड़े शायर हैं। फिर फैज़ का नंबर आता है। फैज़ साहब ने अपनी दूसरी किताब का नाम दस्ते सबा रखा था। दस्ते सबा भी इकबाल के एक मिसरे से लिया था। इकबाल ने कहा, मैं सूरत गुल दस्ते सबा का नहीं मोहताज, करता है मेरा जोश जुनू मेरी क़बा चाक।
آخر میں جانے سے پہلے دو چھوٹی نظمیں ہیں، ایک زہرا نگاہ کی ہے، ایک فیض صاحب کی ہے۔ دونوں نظمیں آپ پہلے ضرور سن چکے ہوں گے۔ زہرا نگاہ کی نظم ہے: سنا ہے جنگلوں کا بھی کوئی دستور ہوتا ہے، سنا ہے جنگلوں کا بھی کوئی دستور ہوتا ہے، سنا ہے شیر کا جب پیٹ بھر جائے تو وہ حملہ نہیں کرتا۔ یہاں شیر سے مراد نون نہیں ہے، اصلی شیر ہے۔ سنا ہے جنگلوں کا بھی کوئی دستور ہوتا ہے، سنا ہے شیر کا جب پیٹ بھر جائے تو وہ حملہ نہیں کرتا، درختوں کی گھنی چھاؤں میں جا کر لیٹ جاتا ہے۔ سنا ہے گھونسلے سے کوئی بچہ گر پڑے تو سارا جنگل جاگ جاتا ہے۔ ہوا کے تیز جھونکے جب درختوں کو ہلاتے ہیں تو مینا اپنے بچے چھوڑ کر کوے کے انڈوں کو پروں سے تھام لیتی ہے۔ سنا ہے جنگلوں کا بھی کوئی دستور ہوتا ہے، کسی ندی کے پانی میں بہے کے گھونسلے کا گندمی سایہ لرزتا ہے تو ندی کی روپہلی مچھلیاں اس کو پڑوسی مان لیتی ہیں۔ کوئی طوفان آ جائے، کوئی پل ٹوٹ جائے تو کسی لکڑی کے تختے پر ٹویوٹا کینٹ موٹرز والٹن روڈ پر ٹی شور کار گالا کا آخری روز ٹویوٹا کے مختلف سیکنڈ ہینڈ گاڑیوں کی نمائش کا اہتمام کیا گیا۔ کار گالا کے آخری روز ٹویوٹا کی مختلف سیکنڈ ہینڈ گاڑیاں نمائش کے لیے پیش کی گئی تھی۔ کار گالا کا انعقاد سی ای او ٹویوٹا کینٹ شیخ نسیم اقبال کی سربراہی میں کروایا گیا۔ اس موقع پر شیخ نسیم اقبال کا کہنا تھا 3 روزہ کار گالا میں شہریوں کی بہت بڑی تعداد نے دلچسپی کا اظہار کیا۔ ماشاءاللہ 3 دن یہ شو ہمارا لگا ہے ٹی شور کا، سرٹیفائیڈ گاڑیاں کافی ہم نے یہاں پہ بیچی ہیں، بہت اچھا رسپانس رہا ہے کیونکہ اس کی 1 سال کی گارنٹی بھی ہم دے رہے ہیں اور کسٹمر کی سیٹسفیکشن کے لیے تاکہ وہ اچھی طرح گاڑیاں چیک کر کے ہم پھر بیچتے ہیں تاکہ 1 سال پوری اس کو کوئی پرابلم نہ آئے۔ کار گالا میں مینیجر ریاض حسین چودھری، مینیجر کسٹمر ریلیشن عاطف عرفان بھی کسٹمرز کی آگاہی کے لیے موجود رہے۔ اس موقع پر مینیجر ریاض حسین کا کہنا تھا ہم اپنے کسٹمرز کو پرانی سرٹیفائیڈ گاڑیاں اچھی حالت میں دے رہے ہیں۔ ہم کسٹمرز کو اٹریکٹ کرنے کے لیے ساتھ مختلف پیکیجز بھی اناؤنس کرتے ہیں، جیسے 1 سال کا فری مینٹیننس پیکیج ہے کہ جی ان کو آئل فلٹر، بریک سروس، ٹیوننگ، ایوری تھنگ جو ہے سال کے لیے وہ مطمئن ہو جاتا ہے۔ وہ اس نے آنا ہے ہمارے پاس، ایک کارڈ بنا کر دیتے ہیں، پی پی ایم اس کو کارڈ کہتے ہیں، اور وہ کسٹمر جو ہے نا 1 سال پورا اس کو 1 روپیہ نہیں دینا پڑتا۔ کار گالا میں سرٹیفائیڈ گاڑی خریدنے کے لیے آنے والے کسٹمر سے بھی ٹویوٹا کینٹ موٹرز پر موجود گاڑیوں کی قیمتوں کے حوالے سے اطمینان کا اظہار کیا اور اس اقدام کو سراہا۔ ٹویوٹا نے اپنے جو پیکیج اناؤنس کر رہے ہیں اس کے ساتھ وہ بہت زبردست ہے، میں اگر اس چیز کو دیکھوں تو میرے لیے بہت اکنامیکل ہے۔ ٹویوٹا کینٹ موٹرز پر لگے 3 روزہ کار گالا کی کامیابی کے باعث ٹویوٹا کینٹ کی جانب سے مستقبل میں بھی کسٹمرز کو ایسے مواقع فراہم کیے جائیں گے۔ کیمرامین عمران صدیقی کے ہمراہ دلاور نیازی، سٹی 42۔ نیوز اسٹوڈیو سے فی الوقت اتنا ہی۔